ख़बर है त अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन हिकिड़ो अहिड़ो इदारो आहे जंहिं पंहिंजे क़याम खां वठी बेपनाह ख़िदमतूं समाजी लेवल ते ॾुख बुख हुजे, सिंध में ॿोॾ ऐं सैलाब हुजनि या वबाई बीमारियूं हुजनि ऐं गॾोगॾु ग़रीब ग़ुरबनि ऐं नियाणियुनि जी शादियूं हुजनि, शेख अब्दुल्ला कोहिस्तानी कुदरत हुनखे असांजे सिंध जो अब्दुलसत्तार एॾी करे पैदा कयो ऐं हीअ अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन बिलाख़िर रजिस्टर थी, जंहिंजा हिन वक़्तु प्रेसिडेंट ख़िदमत गुज़ार जनाब MB खोसो साहब जिन आहिनि। ऐं गुज़ारिश कंदुसि त आया आस थियाम ॿारो चा त भंबोर में पसी पहर पुनुअ जी न सीने ठरियाम गूंदर विसरियाम सुखन शाखूं मुखियूं। ऐं जनाब प्रेसिडेंट अब्बास डेवलपमेंट फाउंडेशन MB खोसे साहब जी गुज़ारिश कंदुसि त पाण अवां सभिनी जी आजियां कनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। स्टेज ते वेठल इंतिहाई क़ाबिल एहतराम साईं नाज़ सहतो साहिब, साईं गुलाम मुर्तज़ा सियाल साहिब ऐं हिन किताब जो लेखक मोहतरम साईं मुश्ताक पठान साहिब ऐं कंपेयर कंदड़ तमामु बहितरीन रेडियो पाकिस्तान जो वॾो नालो साईं नसीर मिर्ज़ा साहिब ऐं हिन हाल में मुंहिंजे साम्हूं वेठल सभई मोहतरम क़ाबिल एहतराम अस्सलाम वालेकुम, जिए सिंध जिए लतीफ़। ऐं इंतिहाई अवां सभिनी जो थोराईंदो आहियां जो तव्हां असांजे सॾ ते हिते अची असांजो अङण उजारियो आहे। यकीनन साईं नसीर मिर्ज़ा चवाणी त ही करीम शख़्सियतूं, ही सिंध जा सुरीला माण्हू, ही मोतबर शख़्सियतूं जेकी हिन प्रोग्राम खे रौनक बख़्शनि थियूं, तव्हां सभिनी जो हिते अचणु यकीन ॼाणियो त असांजे लाइ एज़ाज़ आहे। असां तव्हां सभिनी जा शुक्रगुज़ार आहियूं। तव्हां जूं मुहबतूं इहे असांजे सिंधी माण्हुनि जूं मुहबतूं आहिनि। सिंध सॼी सरापा मुहबत आहे ऐं यकीन अॼु तव्हां हिते मुहबतूं वठणु आया आहियो। मूं वटि के लफ़्ज़ न आहिनि जंहिंसां आउं अव्हांजो शुक्रियो अदा कयां। उन खां पोइ आउं मुख़्तसर हिन तक़रीब जो जेको उनवान आहे जंहिंजे करे हीअ आलीशान ऐं पुरवकार तक़रीब मुनक़द कई वई आहे, उहो आहे साईं मुश्ताक पठान जो लिखियल किताब चोइथराम खां शेख अब्दुल्ला। यकीनन शेख अब्दुल्ला जी कारकर्दगी खां सभई तव्हां वाक़ुफ़ु आहियो, पर हुन किताब में जेका दर्द कथा आहे, ॾिसो जॾहिं साईं 16-17 सालनि जी जेका जवानी आहे, यकीनन नई रत आहे, जुनून आहे, ऐं तॾहिं अलाह जे तरफ़ां हिदायत थिए थी ऐं साईं जी क़िस्मत खुले थी, ख़ुशनसीबी थिए थी त साईं हिंदू कम्यूनिटी खे छॾे इस्लाम क़बूल करण तरफ़ वञनि था। पर केतिरा ई साल गुमनामी तौरु मुस्लमान थी हू गुज़ारनि था। एतिरे क़दुरु जो असां किताब जो जेको ताज़ो छपियो आहे, मुख़्तसर मुतालियो कयो आहे, त तॾहिं रमज़ान मुबारक जो भलारो महीनो अचे थो, रहमतुनि भरियो, तॾहिं साईं जी अंदर में उधमा था अचनि त आउं रोज़ा रखां ऐं इबादत करियां। पर जीअं त घर में सभु ग़ैर मुस्लमान आहिनि ऐं ज़ाहिर आहे घर वारा वॾा आहिनि, मालिक आहिनि, पीउ आहे, माउ आहे, रत जा रिश्तेदार आहिनि, पर उन सभिनी रिश्तनि खे चोइथराम साइड ते रखी करे हो अलाह पाक ऐं मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन तरफ़ वञे थो। ऐं एतिरे क़दुरु जो साईं जन खे निमाज़ पढ़ण जी इजाज़त नथी मिले, रोज़े लाइ मानी नथी मिले, पर पोइ बि पाणी पी ऐं रोज़ो रखनि था ऐं कंहिं गुसल खाने में जेका था पाक जॻह ॾिसनि था, कंहिं कुंड पासे में हिते वञी सिजदो कनि था, निमाज़ पढ़नि था त जीअं मुंहिंजे घर वारनि खे ख़बर न पए। यकीनन इहो कहिड़ो दौरु हूंदो, कहिड़ो वक़्तु हूंदो ऐं साईं जी दिलि तां छा गुज़रंदो हूंदो। उन खां पोइ तशदुद, दाबा, धमकियूं, पर जॾहिं अटल इरादो साईं कयो त उन ते बीठो रहियो ऐं उन मां यकीनन अलाह पाक ॾिसो कंहिं बंदे जी मदद कंदो आहे, हू कंहिं पंहिंजे प्यारे बाने जे हथां कराईंदो आहे। पोइ जॾहिं साईं मुस्लमान बाक़ाइदा सां ऐलान कयो, मुस्लमान थियो, तव्हां ॾिठो त कोस्तान जहिड़े इलाइक़े में जिथे मदरसनि जो फुक़दान, जिथे मस्जिदूं घटि तामीर कराइण वारो कोन, पर जॾहिं चोइथराम खां शेख अब्दुल्ला कोस्तानी साहिब थी वियो, तॾहिं हिन सिरेआम मदरसा बि तामीर कराया, मस्जिदूं बि तामीर करायूं, हिते दीनी तालीम खे फैलायो ऐं कोस्तान जाबरू इलाइक़नि में हर जंग में दीनदार माण्हू थिया, पोइ इस्लाम जो हिकिड़ो नूर चिमकियो। यकीनन इहो असांजे लाइ एज़ाज़ आहे, छाकाणि त साईं मुंहिंजो चेयरमैन आहे, आउं ADF जो सदर आहियां, साईं चेयरमैन आहे, मुंहिंजे लाइ इहो एज़ाज़ आहे ऐं ख़ुशनसीबी सम्झां थो। इंशाअल्लाह ताला असांजो मुश्ताक साईं हिन किताब जो हिकिड़ो ॿियो हिसो बि लिखंदो जंहिंमें वरी ख़िदमत आहे। इंशाअल्लाह ताला हीअ किताब तव्हां सभु पढ़ंदव, तव्हां सभिनी खे पसंदि ईंदो। ऐं आउं नौजवान खे गुज़ारिश थो कयां त सिर्फ़ु चोइथराम खां शेख अब्दुल्ला न, पर सभु किताब तव्हां पढ़ो। यकीनन किताब हिकिड़ो रस्तो आहे, दग आहे, किताब पढ़ो, किताबनि मां तव्हांखे मालूम मिलंदी, माज़ी, हाल, मुस्तक़बिल सभु कुझु किताबनि में अथव। किताब हिकिड़ो सरमायो आहे। असां कपिड़नि ते, जूतनि ते हज़ार रुपया ख़र्चु कयूं था, पर किताब कोन था ख़रीद कयूं। तंहिंजे करे प्लीज़ ऐं नौजवाननि खे अपील थो कयां त किताब पढ़ो। वॾी महिरबानी तव्हां सभिनी।